ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। चुनाव आयोग डहार ले राज्य म 80 बछर या एखर ले जादा उमर के सियान अउ 40 प्रतिशत या एखर ले जादा दिव्यांग लोगन के संगे संग कोरोना संक्रमित मतदाता मन ला वोट डाले बर डाक मतपत्र के वैकल्पिक सुविधा दे जात हे। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के विधायक प्रमोद शर्मा आज कांग्रेस म शामिल होइन अउ कांग्रेस विधायक किस्मत लाल नंद जनता कांग्रेस छत्तीसगढ़ म होइन शामिल। अउ आजादी के अमृत महोत्सव के चलत राजभवन म 27 अक्टूबर के मेरी माटी मेरा देश अभियान के चलत राज्य स्तरीय कार्यक्रम के आयोजन करे जाही। अब समाचार विस्तार ले। चुनाव आयोग डहार ले राज्य म 80 बछर या एखर ले जादा उमर के सियान अउ 40 प्रतिशत या एखर ले जादा दिव्यांग लोगन के संगे संग कोरोना संक्रमित मतदाता मन ला वोट डाले बर डाक मतपत्र के वैकल्पिक सुविधा दे जाही। अइसे मतदाता घर ले ही अपन डाक मतपत्र भर के मताधिकार के प्रयोग कर सकत हे। इस संबंध म राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह बताइन कि आयोग के निर्देश के तहत राज्य म विधानसभा चुनाव बर बूथ के स्तर के अधिकारी मन डहार ले घर-घर जाके सर्वेक्षण करे जात हे। पहिली चरण के 20 विधानसभा क्षेत्र म 1648 आवेदन मिले हे। उहें, दूसर चरण के 70 विधानसभा क्षेत्र म डाक मतपत्र पाए बर आवेदन जमा करे के आज आखिरी दिन हरय। डाक मतपत्र लेवइया मतदाता मन के मतदान पाए बर संबंधित पीठासीन अधिकारी विशेष मतदान दल बनाए जाही। मतदान दल डहार ले अइसे मतदाता मन के घर जाके पूरा गोपनीयता के संग डाक मतपत्र ले उखर मतदान कराए जाही। विशेष मतदान दल डहार ले मतदाता ला उखर घर म मतदान करे के तारीख के बारे म पहिली ले जानकारी दे जाही, ताकि मतदाता घर म रहे। यदि कोनो कारण ले मतदाता ओ दिन अपन घर म नइ रही, त मतदान दल डहार ले ओला अपन दूसर दौरा के आखिरी तारीख अउ समय के जानकारी देके उखर मतदान डाक पत्र ले पाए के प्रयास करे जाही। डाक मतपत्र ले मतदान के जानकारी सबो अभ्यर्थी ला दे जाही, जेखर ले ओमन खुद या अपन प्रतिनिधि के माध्यम ले पूरा प्रक्रिया ला देख सकही। घर-घर जाके मतदान के ये प्रक्रिया निर्धारित मतदान तिथि 7 अउ 17 नवंबर ले कम से कम एक दिन पहिली पूरा कर ले जाही। आयोग के निर्देश के अनुसार ए प्रक्रिया के वीडियोग्राफी घलो कराए जाही। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के विधायक प्रमोद शर्मा आज कांग्रेस म शामिल होइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ओमन ला पार्टी के आने-आने पदाधिकारी मन के मौजूदगी म औपचारिक रूप ले कांग्रेस म शामिल कराइन। जानबा के मुताबिक, प्रमोद शर्मा बछर 2018 के विधानसभा चुनाव म जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के प्रत्याशी के रूप म विधायक चुने गे रिहिस। ओती, सरायपाली ले कांग्रेस के वर्तमान विधायक किस्मत लाल नंद आज जनता कांग्रेस छत्तीसगढ़ म शामिल हो गे हे। पार्टी प्रमुख अमित जोगी ह ओमन ला जनता कांग्रेस छत्तीसगढ़ डहार ले सरायपाली सीट ले विधानसभा चुनाव बर उम्मीदवार घलो घोषित कर दे हे। प्रदेश म विधानसभा चुनाव के तहत दूसर चरण बर नामांकन जमा करे के प्रक्रिया चलत हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय ले मिले जानबा के मुताबिक, दूसरइया चरण बर काली 100 नामांकन जमा होइस। ए चरण बर अब तक 164 नामांकन दाखिल करे जा चुके हे। काली रायपुर ग्रामीण विधानसभा क्षेत्र म सबले जादा छह नामांकन पत्र जमा करे गिस। जानबा के मुताबिक, दूसरइया चरण के तहत रायपुर, बिलासपुर, दुर्ग अउ सरगुजा संभाग के 70 विधानसभा क्षेत्र मन म चुनाव होना हे। ए क्षेत्र म उम्मीदवार 30 अक्टूबर तक नामांकन दाखिल कर सकत हे। नामांकन पत्र के जांच 31 अक्टूबर के होही। उहें, प्रत्याशी 2 नवंबर तक अपन नांव वापस ले सकही। दूसरइया चरण के तहत 17 नवंबर के मतदान होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह चुनाव प्रचार करत हुए आज बलौदाबाजार के जनसभा म कहिन कि राज्य म कांग्रेस के सरकार बने म एक घांव फेर किसान मन के कर्ज माफी करे जाही। संगे संग 17.5 लाख आवासहीन परिवार मन ला घर घलो देवाए जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह राज्य के कांग्रेस सरकार ऊपर धान खरीदी म करीबन 175 करोड़ रुपया के घोटाला के आरोप लगाइन। आज पत्रकार मन ले चर्चा करत श्री साव ह प्रवर्तन निदेशालय के जांच के हवाला देत आरोप लगाइन कि छत्तीसगढ़ म राज्य विपणन संघ मार्कफेड के अधिकारी मन ह ए घोटाला ला अंजाम दीन। ओमन यहू आरोप लगाइन कि अधिकारी मन के ए गड़बड़ी म राज्य सरकार के शामिल होए ले इनकार नइ करे जा सके। प्रदेश भाजपा अध्यक्ष ह आरोप लगाइन कि मार्कफेड के जउन अधिकारी ऊपर भ्रष्टाचार के आरोप हे, राज्य सरकार डहार ले लगातार उखर सेवा अवधि बढ़ाए जावत हे। ओमन ह अधिकारी मन ला चेतावनी देत कहिन कि कांग्रेस सरकार के दबाव म यदि ओमन जनता के धन ऊपर भ्रष्टाचार करत हे, त कानून के प्रक्रिया म ओमन नइ बच सके। श्री साव ह राज्य म गोबर खरीदी, पीएससी भर्ती अउ खनिज परिवहन के मामला म घलो कथित घोटाला बर राज्य सरकार ला जिम्मेदार ठहराइन। उहें, कांग्रेस ह भारतीय जनता पार्टी के पाछू सरकार ऊपर नागरिक आपूर्ति निगम के कथित घोटाला म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के भूमिका बतात ओला ए बार के विधानसभा चुनाव म टिकट दे जाए ऊपर सवाल उठाए हे। प्रदेश कांग्रेस के वरिष्ठ प्रवक्ता सुरेन वर्मा ह आरोप लगाइन कि भाजपा के पाछू के सरकार के कार्यकाल म करीब 36,000 करोड़ रुपया के घोटाला नागरिक आपूर्ति निगम म होए रिहिस। एखर बावजूद घोटाला के जांच के नाम म सिर्फ खानापूर्ति करे गे हे। ओमन ह यहू आरोप लगाइन कि भाजपा शासनकाल म करीब 21 लाख फर्जी राशन कार्ड के कथित मामला घलो चर्चा म रिहिस, फेर एखर कोई जांच नइ होइस। आजादी के अमृत महोत्सव के चलत राजभवन म 27 अक्टूबर के मेरी माटी मेरा देश अभियान के चलत राज्य स्तरीय कार्यक्रम के आयोजन करे जाही। सीआरपीएफ अउ नेहरू युवा केंद्र के समन्वय ले आयोजित ए कार्यक्रम के चलत प्रदेश के 33 जिला ले 146 विकासखंड के सब्बो गांव ले इकट्ठा करे गे माटी ला राजभवन लाए जाही। जानबा के मुताबिक, आजादी के अमृत महोत्सव के तहत सबो ग्राम पंचायत ले भारत के शहीद मन के सम्मान म घर-घर जाके कलश म माटी इकट्ठा करे गे हे। ए कलश ला नई दिल्ली के कर्तव्य पथ म पहुंचाए जाही, जिहां आने-आने राज्य ले लाए गे माटी ले शहीद मन के सम्मान म अमृत वाटिका के निर्माण करे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रदेश म एक घौं विधानसभा चुनाव म शत-प्रतिशत मतदान सुनिश्चित कराए बर काली धमतरी जिला के रत्नाबांधा म शरद उत्सव अउ गरबा कार्यक्रम के माध्यम ले स्वीप कार्यक्रम के जिला नोडल अधिकारी रोक्तिमा यादव ह मतदाता मन ले अपन मताधिकार के प्रयोग करे के अपील करिन। काली सूरजपुर अउ दुर्ग म पूर्व केंद्रीय कानून मंत्री रविशंकर प्रसाद दू जनसभा ला संबोधित करही। एकर तहत केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा के मनेन्द्रगढ़ अउ कोरबा म आम सभा होही। उहें, केंद्रीय मंत्री मीनाक्षी लेखी गरियाबंद म आम सभा ला संबोधित करही। इही बीच, कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी 28 अक्टूबर के छत्तीसगढ़ दौरा म आवत हे। ओमन भानुप्रतापपुर, कांकेर, अंतागढ़ अउ डोंडी लोहारा म जनसभा लिही। बीजापुर के कलेक्टर अउ जिला दंडाधिकारी राजेंद्र कटारा ह राज्य युवा आयोग के पूर्व सदस्य अजय सिंह ला एक बछर बर जिला बदर करे के आदेश जारी करे हे। अउ कवर्धा अउ पंडरिया विधानसभा क्षेत्र म 40 प्रतिशत ले जादा दिव्यांग अउ 80 बछर ले जादा उम्र के सियान मन ला डाक मतपत्र ले घर म ही मतदान करे बर 30 अउ 31 अक्टूबर के तारीख तय करे गे हे। मतदान के समय बिहनिया 8 बजे ले मंझनिया 5 बजे के बीच करे जा सकही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। चुनाव आयोग डहार ले राज्य म 80 बछर या एखर ले जादा उमर के सियान अउ 40 प्रतिशत या एखर ले जादा दिव्यांग लोगन के संगे संग कोरोना संक्रमित मतदाता मन ला वोट डाले बर डाक मतपत्र के वैकल्पिक सुविधा दे जात हे। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के विधायक प्रमोद शर्मा आज कांग्रेस म शामिल होइन अउ कांग्रेस विधायक किस्मत लाल नंद जनता कांग्रेस छत्तीसगढ़ म होइन शामिल। अउ आजादी के अमृत महोत्सव के चलत राजभवन म 27 अक्टूबर के मेरी माटी मेरा देश अभियान के चलत राज्य स्तरीय कार्यक्रम के आयोजन करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।